हेलो स्टूडेंट गुड मॉर्निंग आमे विगत पीरियड रे शस्य उत्पादन और परिचालन उपरे आलोचना करथिले कृषि प्रणाली गुड़िक उपरे मध्ये आमे आलोचना करथिले जो हमर मौलिक कृषि प्रणाली गुड़िक अछि सातटी से सातटी पॉइंट उपरे आमे आलोचना करथिले आज आमे देखिबा एई शस्य उत्पादन और परिचालन रो अभ्यास कार्यटी को आमे प्रत्येक प्रश्न को आलोचना करिबा। प्रथम प्रश्न एक नंबर अच्छी निम्न थिबा बंधनी मध्यरु ठीक उत्तर बाछि शून्यस्थान पूरण कर। कौन सी एक प्रकार उद्भिद बहु परिमाण रे चाष करने को डैश कहा जाए ना कौन सी एक प्रकार उद्भिद बहु परिमाण रे चाष करने को फसल कहा जाए। उत्तर आसिबो फसल फसल कहा जाए। यहाँ पर ख नंबर अच्छी फसल उत्पादन पूर्व मृत्तिका डैश प्रथम पदक्षेप अटे। उत्तर आसिबो मृत्तिका प्रस्तुति। उत्तर आसिबो मृत्तिका प्रस्तुति प्रथम पदक्षेप। यहाँ पर ग नंबर नष्ट होइथिबा मंजी गुड़िक पानी उपरे डैश को लगे पानी उपरे भासीबा को लगे। उत्तर आसिबो भासीबा को लगे। घ नंबर फसल उत्पादन पाई प्रचुर सूर्यालोक एवं डैश सह मृत्तिकास्थ डैश आवश्यक ना फसल उत्पादन पाई प्रचुर सूर्यालोक एवं जल सहित जल सह मृत्तिकास्थ पोषक आवश्यक। यहाँ पर 2 नंबर प्रश्न क स्तंभर शब्द सह ख स्तंभर उपयुक्त शब्द बाछि मिलाओ। खरीफ फसल आसिबो धान और मक्का। खरीफ फसल आसिबो धान और मक्का। यहाँ पर रबी फसल गहम बुट और मटर। रबी फसल गहम बुट मटर। यहाँ पर रासायनिक सार यूरिया एवं सुपर फॉस्फेट। जैविक सार प्राणीर मल और गोबर मूत्र एवं उद्भिद अवशेष। यहाँ पर 3 नंबर प्रश्न प्रत्येक 2टी लेखाएं उदाहरण दियो। करे अच्छी खरीफ फसलर 2टी उदाहरण है धान और मक्का एवं ख नंबर अच्छी रबी फसलर 2टी उदाहरण है गहम बुट इत्यादि। यहाँ पर 4 नंबर प्रश्न अच्छी गोटे बा 2टी वाक्य उत्तर दियो। को क्वेश्चन देछि सबुज सार कहा कहते सबुज सार कहा आम कहवा ना कण कंचा सबुज डालपत्र को माटी मिसाइले यह अणुजीव द्वारा पची सड़ी जाए। यही पची जाइथिबा पदार्थ को सबुज सार कहा जाए। ये जो जेकोसी आम डालपत्र सब पकईदेला किसी दिन पर देखो कौन माटी पूरा मिसी जाए से जो पची जाइथिबा पदार्थ को कौन कहा जाए ना सबुज सार। तापर आसला ना कंबाइन मेसीन कार्य कौन देखो ये पिक्चर देछि गोटे पिला माने ये हूँ कंबाइन मेसीन पिक्चर। कंबाइन मेसीन द्वारा कौन करा जाए ना कंबाइन मीन्स होची कंबोर होची कंबो मीन्स जार 2टी कार्य करिवार एबिलिटी थाए जाको आमे कंबो कहे। कंबाइन मेसीन द्वारा उभय धान काटिबा कार्य मध्ये होइताय आउ कोन ना उडाइबा कार्य मध्ये करा जाइताय। एई मेसीन आमे बहुत धान भी काटी परिबा आ उड़ाई भी परिबा। देखो एई पटे से धान काटी काटी जाइताय एडी जाइकी कोन स्टोर हुए धान गुडी जाई स्टोर हुए किछि समय जते पूरा फिल अप हेजियो से आसला परे उडे देखियो ट्रैक्टर सब थिया थांदे से ट्रैक्टर आसे से अनलोड कर देथाय। देखिथियो पिला माने ये होची कंबाइन मेसीन यार 2टी कार्य करिवार एबिलिटी थाए। गो क्वेश्चन देछि अमल पर मंजी को पवन रे उड़ा जाए काहे की आमे जो अमल पर देखियो धान गुडी को आमे उड़ाई थाए काहे की उडो ना अमल पर धान को कुला बा मेसीन सारे उड़ाइले अगाड़ी अलगा हुए और परिष्कार मंजी संग्रह करा जाए। आमे ये अमल पर उड़ेने कौन हम ये धान रे मिसिथिबा सब जी कौन ना अगाड़ी हो कि धूड़ी मुड़ी सब परिष्कार हो आम पूरा एक्चुअल जोटा आम दरकार जो जिनसर दरकार से ही आम पाइबा
ପ୍ରକୃତ ମଞ୍ଜି ଯେଟା କୁହାଯାଏ ପରିଷ୍କାର ମଞ୍ଜି ବିହନ ଯେଉଁ ଜିନିଷ ସେଇ ଜିନିଷ ଆମେ ପାଇପାରିବା ଆଉ ବହୁତ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାକୁ ଆମେ ସାଇତିକି ରଖିପାରିବା। ଯଦି ଆମେ ନ କିଛି କରିକି ରଖିବା ତାହେଲେ କ'ଣ ହେବ ନା ସେଠି ପୋକଜୋକ ଲାଗିଯିବେ ଆଉ ଧାନ ଗୁଡ଼ିକ କ'ଣ ହେଇଯିବ ନା ଖରାପ ହେଇଯିବ। ଉତ୍ତମ ମଞ୍ଜି ବାଛିବ କିପରି ତାପରେ ଦେଇଛି ଘରେ ଉତ୍ତମ ମଞ୍ଜି ବାଛିବ କିପରି। ଏଇ ଉତ୍ତମ ମଞ୍ଜି ବାଛିବାର ଉପାୟ କ'ଣ ନା ୟାକୁ ଆମେ ପାଣିରେ ପକାଇବା। କେଉଁଠି ନା ପାଣିରେ ପକାଇବା। ଉତ୍ତମ ମଞ୍ଜି ଗୁଡ଼ିକୁ ବାଛିବା ପାଇଁ ମଞ୍ଜି ଗୁଡ଼ିକୁ କେଉଁଥିରେ ନା ପାଣିରେ ପକାଯାଏ। ଫଳରେ ଏଗୁଡ଼ିକ ପାଣିରେ ବୁଡ଼ିଯାଏ ଓ ଖରାପ ମଞ୍ଜି ଗୁଡ଼ିକ ଭାସିଥାଏ। ଆମେ ଟେଷ୍ଟ କରିବା ପାଇଁ ଗୋଟେ ବାଲ୍ଟିରେ ପାଣି ନେବା ସେଥିରେ ମଞ୍ଜି ଗୁଡ଼ିକ ପକାଇଦେବା। ଯେଉଁ ମଞ୍ଜି ଗୁଡ଼ିକ କ'ଣ ପାଣିରେ ବୁଡ଼ିଯିବ ବା ଡୁବିଯିବ ସେ ହେଉଛି ଆମର ଭଲ ମଞ୍ଜି ସେ ଭଲ କ୍ୱାଲିଟିର। ଆଉ ଯେଉଁଗୁଡ଼ିକ ବେସିକାଲି ଭାସିବ ତାଙ୍କ ଭିତରେ ଫମ୍ପା ହେଇଯାଇଥାଏ ସେଥିପାଇଁ ସେଗୁଡ଼ିକ ଭାସୁଥାନ୍ତି ସେଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ଖରାପ ମଞ୍ଜି। ସେଇଗୁଡ଼ିକ ଆମେ ଯଦି ଚାଷ କରିବା ସେଇଟା ଯଦି ଆମେ କରିବା ଆମର ଟୋଟାଲ୍ ଧାନ ଗଛ ହେବନି ସବୁ ଖାଲି ଅଗାଡ଼ି ହେବ। ସେଥିପାଇଁ ଯେଉଁ ମଞ୍ଜି가 ଆମର ବୁଡ଼ିଗଲା ସେଇଟା ହେଉଛି ଆମର ଭଲ ମଞ୍ଜି ସେଇଟା ଆମର ଉତ୍ତମ ମଞ୍ଜି। ସେଇଟା ହେଉଛି ସବୁଠୁ ବେଷ୍ଟ ଉପାୟ ବାଛିବା ପାଇଁ ଉତ୍ତମ ମଞ୍ଜି ବାଛିବା ପାଇଁ। ତାପରେ ଆସିଲା ବୁନ୍ଦା ଜଳସେଚନ କହିଲେ କ'ଣ ବୁଝ? ବୁନ୍ଦା ମାନେ ଜାଣିଛ ଏଇ ଯେଉଁ ପୋଲିଓ ବୁନ୍ଦା ଯେମିତି ବୁନ୍ଦେ ବୁନ୍ଦେ ଯେମିତି ପଡ଼ୁଥାଏ ପିଲାମାନଙ୍କ ପାଟିରେ ସେଇଭଳିଆ ଜଳସେଚନ ଜିନିଷ ବୁନ୍ଦା ବୁନ୍ଦା ହେଇକି ଗଛ ମୂଳେ ପଡ଼ିବାଟାକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ ନା ବୁନ୍ଦା ଜଳସେଚନ କୁହାଯାଏ। ଯେଉଁ ପଦ୍ଧତି ଅବଲମ୍ବନ କଲେ ବୁନ୍ଦା ବୁନ୍ଦା ହୋଇ ଉଦ୍ଭିଦ ମୂଳରେ ପଡ଼ିଥାଏ ତାହାକୁ ବୁନ୍ଦା ଜଳସେଚନ କୁହାଯାଏ। ଯେଉଁ ପଦ୍ଧତି ଅବଲମ୍ବନ କଲେ ଜଳ ଗୁଡ଼ିକ ବୁନ୍ଦା ବୁନ୍ଦା ହୋଇ କେଉଁଠି ଉଦ୍ଭିଦ ମୂଳରେ ପଡ଼ିଥାଏ ତାକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ ନା ବୁନ୍ଦା ଜଳସେଚନ କୁହାଯାଏ। ଅନବରତ ବା ଅଳ୍ପ କିଛି ସମୟ ବ୍ୟବଧାନରେ ସରୁ ପ୍ଲାଷ୍ଟିକ ପାଇପ୍ ଦ୍ୱାରା ବୁନ୍ଦା ଜଳସେଚନ କରାଯାଏ। କିଛି ଟାଇମିଂ ଅନୁସାରେ ତାକୁ କ'ଣ ପ୍ଲାଷ୍ଟିକ ପାଇପ୍ ଦ୍ୱାରା ଜଳସେଚନ କରାଯାଇଥାଏ। ଦେଖିବ ପିଲାମାନେ ଏଠି ପିକ୍ଚର ଦିଆଯାଇଛି ଦେଖ ଏଠି ପମ୍ପ ସେଟ୍ କରିକି ଏଠି ୟା ସହିତ ଦେଖ ଏଠି ପ୍ଲାଷ୍ଟିକ ପାଇପ୍ ସବୁ ଆଡ଼େ ଯାଇଛି। ଏହି ପ୍ରଣାଳୀରେ ପାଣି ଗୁଡ଼ିକ ଗଛର ମୂଳରେ ଯାଇକି ଠୋପା ଠୋପା ହେଇ ପଡ଼ିଥାଏ। ଆଉ ବେସିକାଲି ଏହି ପ୍ରଣାଳୀ ଯେଉଁଠି ଜଳର ଅଭାବ ବହୁତ ଦେଖାଯାଏ ସେଇଠି କରାଯାଇଥାଏ ଯାହାଫଳରେ ଜଳ ୱେଷ୍ଟ ହେବନି ବା ନଷ୍ଟ ହେବନି। ସେଇ ପ୍ରୋସେସ୍ କେଉଁ ପ୍ରୋସେସ୍ରେ ଏଇ ବୁନ୍ଦା ଜଳସେଚନ ପ୍ରୋସେସ୍ରେ। ଆଜି ପାଇଁ ଏତିକି। ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଆମେ ପର ପ୍ରଶ୍ନର ଆଲୋଚନା କରିବା। ଧନ୍ୟବାଦ।